चुसाई ले आम देखावे सरे आम, चुसाई ले आम देखावे सरे आम, तनिको ना लाज शरम बा, तनिको ना लाज शरम बा ए भाई। भीतरा से ठंडा लेकिन ऊपरा से तनी तनी गरम बा, खाली एक्टिंग देखावती यार। झारतिया फैशन जवन देखलस ना जवानी में, झारतिया फैशन जवन देखलस ना जवानी में, बुढ़ियों के जवानी फाटे बुढ़वा रहे ना मर्दानी में, बुढ़वा रहे ना मर्दानी में। नंगा होता देश आज मोबाइल के चलते, नंगा होता देश आज मोबाइल के चलते, केहू खाता भैया खूब, केहू मरता मरते मरते, केहू मरता करते करते। मिले नहीं बेना जब आइल है गौना, मिले नहीं बेना जब आइल है गौना, अब हेलाड़े पूछता गैस के आगे लौना, हेलाड़े पूछता गैस के आगे लौना। बाजे जब छम छम पौआ के पायल, बाजे जब छम छम पौआ के पायल, ए भैया ई कलयुग ह, ए भैया ई कलयुग ह। बूढ़ो जाता पतोहिया पर बूढ़ो घायल, बूढ़ो घायल ए भैया। गोरे गोरे मुखड़ा पर तिल जान मारे, गोरे गोरे मुखड़ा पर तिल जान मारे, वाह रे वाह। हो जाता लइका भैया अब तो कुंवारे, हो जाता लइका भैया अब तो कुंवारे, सही बात बा ना। चरचर गो लइका का भागत अड़ी माई, चरचर गो लइका का भागत अड़ी माई। का ए भैया लोग ई कलयुग कहाँ ले जाई, कहाँ ले जाई। रूपवा नगिनिया एक ठगिनियन के बा, रूपवा नगिनिया एक कलयुग के ठगिनियन के बा। ए भैया लोग बच के रही है जान, ऐसे कि सारा मोल है कमरिया के बा, सारा दोष है कमरिया के और है नजरिया के बा। सारा माजा मरले बियाहे के पहिले, सारा माजा मरले बियाहे के पहिले, कौन फायदा बाए भैया गौना अइले या गइले। रुपो पे इतना गुमान जनी कर, रुपो पे इतना गुमान जनी कर, अमवा के लेखा चुसा जइबू, हो जइबू सोच जहिया है भोजपुरिया मर्दन से भेटा जइबू, हे भोजपुरिया मर्दन से भेटा जइयो। का भाई लोग ठीक बा ना। अगर वीडियो थोड़ा भी अच्छा लगा तो एक लाइक सब्सक्राइब कर दीजिएगा मेरे भाइयों। बाय।